अस्सलाम वालेकुम। मोहम्मद सिद्दीक मिटवर बाबा आला मोलू जो करे हिक ज़रे बराबर भलाई उनखे, जो करे ज़रे बराबर बुराई ॾिसंदो उनखे। औज़ु बिल्लाहि मिन शैतान रजीम, बिस्मिल्लाहिर रहमानिर रहीम। फ़लअनतुल्लाहि अलल काफ़िरीन इन्नल लज़ीना कफ़रू वमातू वहुम कुफ़ारुन उलाइका अलैहिम लअनतुल्लाहि वल मलाइकति वन्नास अजमईन लअनतुल्लाहि अलल काज़िबीन लअनतुल्लाहि अलल ज़ालिमीन इन्नल्लाह व मलाइकतहु युसल्लूना अलन नबी या अय्युहल्लज़ीना आमनू सल्लू अलैहि व सल्लिमू तस्लीमा। जेको गुनाह कमाईंदो खेसि संदसि गुनाह वकोड़े विया त उहे दोज़गी आहिनि, मंझि सदाईं रहण वारा आहिनि। ज़ालिमनि ऐं काफ़रनि लाइ दोज़ख खे तयारु करे रखियो वियो आहे, उन लाइ दारोगो मुक़ररु कयो वियो आहे। जेकॾहिं दोज़गी पाणीअ लाइ फ़रियाद कंदा त संदन फ़रियाद जे मोट में टहिकायल तेल या ॿारियल टामे जहिड़ो पाणी पीआरियो वेंदो। जेको संदन मुंहुं भञी छॾींदो खेनि टहिकंदड़ पाणी पीआरियो वेंदो, पोइ संदन आंडनि खे टुकुर टुकुर करे छॾींदो। पीअण जी इहा ॾाढी बुछड़ी शइ आहे ऐं दोज़ख रहण जी ॾाढी बुछड़ी जाइ आहे। बेशक अॻियनि ऐं पोयनि समूरी मख़लूक़ खे वरी जीआरियो वेंदो। ज़रूरु सभिनी खे मुक़ररु कयल यानी क़यामत जे ॾींहुं गॾु कयो वेंदो। उन खां पोइ बेशक ऐं गुमराहो ऐं कूड़ो कंदड़ो, यकीन रखो बुख जी सख़्तीअ सबबि सूअर जो वण खाइण वारा आहियो, पोइ उन सां पंहिंजा पेट भरण वारा आहियो, पोइ उन जे मथां टहिकंदड़ पाणी पीअंदड़ आहियो, जंहिंसां अंदर जी हर शइ वधिजी ॿाहिरि निकिरी ईंदी, पोइ उञायल उठनि वांगुरु इहो पाणी पीअण वारा आहियो। इहा क़यामत जे ॾींहुं संदन महिमानी। उन ई ॾींहुं मुनाफ़िक़ मर्द ऐं मुनाफ़िक़ औरतूं मोमिननि खे चवंदा त असां ॾांहुं निहारियो त असीं तव्हांजे नूर मां रोशनी हासिलु करियूं। खेनि चयो वेंदो त पंहिंजे पोयां यानी दुनिया में मोटी वञो, पोइ उते ई नूर खे तलाश करियो। पोइ उन्हनि मुनाफ़िक़नि ऐं मोमिननि जे विच में हिकु दीवार क़ाइमु कई वेंदी, जंहिंमें हिकिड़ो दरवाज़ो हूंदो। उन जे अंदरीं पासे रहमत ऐं ॿाहिरीं पासे अज़ाब आहे। मुनाफ़िक़ मोमिननि खे सॾे चवंदा त छा असीं दुनिया में तव्हां सां गॾु न हुआसीं? त चवंदा हाओ, पर तव्हां पाण खे फितने ऐं फ़साद में विझी छॾियो ऐं तव्हां हज़रत मुहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जिन जे मौत जो इंतज़ार में हुया, संदन नबूअत जे बारे में शक कंदा रहिया हुआ ऐं तव्हांखे बातिल तमाम फ़रेब में विझी छॾियो त मोमिन हलाक थियण वारा आहिनि। तव्हांजो अल्लाह जो हुकुम आयो ऐं तव्हांखे अल्लाह जे बारे में धोखो ॾींदड़ शैतान धोखे में विझी छॾियो। तव्हां सभिनी जी जाइ दोज़ख आहे, तव्हां उन जा वधीक लाइक़ु आहियो। इहा मोटण जी ॾाढी बुछड़ी जाइ आहे। निमाज़ क़ाइमु करियो, ज़कात ॾियो, रोज़ो रखो, हज करियो, तौहीद सलाह तौहीद करियो। जिन माण्हुनि ईमान आंदो ऐं चङा कम कयाऊं उहे जन्नती आहिनि, उहे मंझि सदाईं रहण वारा आहिनि। अलाह खां सवाइ कंहिंजी बि इबादत न कंदा, भलाई कंदा, माउ पीउ सां, मिटनि माइटनि सां, यतीमनि मिसकीननि सां, माण्हुनि सां सुहिणो ॻाल्हायो, सुहिणो कमु कंदड़नि जो, माण्हुनि सां सुहिणो ॻाल्हायो, सुहिणो कमु कंदड़नि जो अजुर ज़ाया न कंदा। संदन रहण वारा हमेशह वारा बाग़ आहिनि, संदन रहण लाइ हमेशह वारा बाग़ आहिनि। संदन महलात ऐं घर ऐं तख़्तनि जे हेठां नहरूं वहनि थियूं।
खेने मंझिन सोननि कंगणनि जा ज़ेवर पाराया वेंदा जेके दुनियावी बादशाहनि जी ज़ीनत हूंदा आहिनि। खेने सनी ऐं ठुले रेशम जा सावा कपिड़ा पाराया वेंदा। उते तख़्तनि ते टेक ॾेई वेंदा। हूरूं गुलमान बिश्त जन्नत तख़्तनि ते टेक ॾेई वेंदा। ॾाढो चङो सवाबु आहे। हूरूं गुलमान बिश्त जन्नत अहिड़ी रहण जी ॾाढी सुहिणी जाइ आहे। जन्नत रहण जी ॾाढी सुहिणी जाइ आहे। इहा आहे उहा जन्नत जंहिंजो पंहिंजे बाननि मां उनखे वास कंदा जेको परहेज़गार हूंदो। संदनि लाइ सुबुह शाम संदनि लाइ रोज़ी आहे। उन्हीअ में खजनि अंगूरनि जा बाग़, उन्हनि में चश्मा जारी। जीअं कुफर नाफ़रमानीअ खे छॾे उन नेमतुनि जो शुक्र। जन्नत वारा पंहिंजनि शुगलनि यानी ख़ुशियुनि शादियुनि में मशगूल आहिनि। उहे संदनि ज़ालूं थधिकार ऐं छांवनि तख़्तनि ते टेक ॾेई वेहण वारा आहिनि। उते संदनि लाइ मेवा ऐं उहे सभु नेमतूं आहिनि जेके उहे घुरंदा। संदनि इज़त अफ़ज़ाईअ जे लाइ उते मथिन अहिड़ी घड़ी संदनि महिरबान रब जे तरफ़ां सलाम मथां सलाम हूंदो। संदनि लाइ ॼातल सुञातल रोज़ी हूंदी। वटनि फ़रहत बख़्श शराबनि जा प्याला घुमाया वेंदा। रंग में साफ़ शिफ़ाफ़ ऐं पीअंदड़नि लाइ लज़त बख़्श। उन्हनि जे पीअण सां मथे में फेरी ईंदी, न उन जे करे मथिन नशो चढ़ंदो। वटनि वॾनि अखियुनि वारियूं निगाहूं, हेठि झुकाईंदड़ हूरूं हूंदियूं। ॼण उहे उठ पखीअ जा लिकल आना आहिनि। परहेज़गार अमुन में आहिनि। पाकबाज़ महिरबान मिज़ाज हूरूं खेनि परणाईंदा। उते बेख़ौफ़ थी हर क़िस्म जा मेवा घुराईंदा। जंहिं जन्नत जो परहेज़गारनि सां वाइदो कयो वियो आहे तंहिंजी सिफ़त ई आहे त मजिद सुठे पाणीअ जूं नहरूं, खीर जूं नहरूं आहिनि जंहिंजो ज़ाइक़ो कॾहिं बि ख़राबु कोन थींदो। ऐं पीअंदड़नि लाइ मज़ेदार शराब जूं नहरूं, साफ़ शिफ़ाफ़ माखीअ जूं नहरूं आहिनि। ऐं उन्हनि लाइ मजिद हर क़िस्म जा मेवा। संदनि पाक रब जी बख़्शिश आहे। खेनि हर वक़्तु बेशुमार मेवा गोश्त ऐं जंहिंजी उहे ख़्वाहिश कंदा। टुणे ज़बान सां न बि घुरनि। उहे हिक ॿिए खे प्याला ॾींदा वठंदा। उते का बजाई ॻाल्हि हूंदी न का गुनाह जी ॻाल्हि हूंदी। जीअं दुनिया में शराबी बक बक कंदा आहिनि ऐं संदनि चौधारी संदनि ख़िज़मतगार छोकिरा घुमंदा रहंदा। ॼण उहे छोकिरा सफ़ाई ऐं सुथराईअ में सुपनि में ढकियल मोती आहिनि। ईमान ऐं नेकीअ में जड्डी कंदड़ कहिड़ा चङा आहिनि। अलाह जी रहमत ऐं जन्नत ॾांहुं जड्डी कंदड़ उहे ई माना आहिनि। नेमतनि वारनि बाग़नि में रहंदड़ आहिनि। जन्नत रहण जी ॾाढी सुहिणी जाइ आहे। पोइ नेकियुनि मां जंहिं ज़रे बराबरि नेकी कई तंहिंखे अमालनामे या जन्नत में अजुर जे सूरत में ॾिसंदो। ऐं जंहिं बदबख़्त ज़रे बराबरि बुराई कई तंहिंखे अमालनामे या दोज़ख में सज़ा जी सूरत में ॾिसंदो। अलाह जी पनाह। रब्बना आतिना फ़िद्दुनिया हसनतन व फ़िल आख़िरति हसनतन व क़िना अज़ाबन्नार। अल्लाहुम्मा सल्लि अला मुहम्मदिन व आल मुहम्मदिन कम्मा सल्लैत अला इब्राहीम व अला आल इब्राहीम इन्नका हमीदुम मजीद। अल्लाहुम्मा बारिक अला मुहम्मदिन व आल मुहम्मदिन कम्मा बारकत अला इब्राहीम व अला आल इब्राहीम इन्नका हमीदुम मजीद। अल्लाहुम्मा सल्लि अला मुहम्मदिन व अला आल मुहम्मदिन व आलिहि व असहाबिहि अजमईन आमीन बिरहमतिका या अरहमुर राहिमीन।
कुरान मजीद, कुरान करीम, सूरत अल बकर, सूरत अल निसा, सूरत कैफ, सूरत अल वाक़िया, सूरत अल जासिया, सूरत हज, सूरत मरियम, सूरत यासीन, सूरत साफ़ात, सूरत दुखान, सूरत मोहम्मद, सूरत तूर, सूरत नाल, सूरत हदीद, सूरत अज़ाब, सूरत अल ज़लज़ाल।